दीपक। हाँ माँ। बैठ उरे। किधर गया था तू इब? ए, आड़े होक्का पीण जा रहा था। भाई ने ना बताइए। हुक्का ने छोड़ दे, समझ गया? और मेरी बात सुन, जिब तू काम लाग रहा ना, तनख्वाह थोड़ी है, अपने ढंग का। माँ, लो चाय। मौज कर दी बहू ने तो। के बेरा किस तरह बेरा पाट जाए इसने, के चाह चाहिए माँ ने। कर ले बेटी काम। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, और कोई काम देख ले बेटा, इस कंपनी में ना पैसे थोड़े हैं, अरे आगे गुजारा कोनी होगा। 22,000 रुपये थोड़े से माँ, सब किमे खर्चा लिकाड़ के ना भाई के, मेरे में तो फिर भी बचे जा हैं। तो मैं सही कहूँ तन्ने, गलत कोनी कहती, आगे देख के चाल्या करे। कमी क्या की है माँ, न्यू बता दे। भाई अपना काम करे है, तू अपना करे है, अर आगे जे इन बहुआं के मन में फर्क आ गया तो पीसा ने लेके ने। इब ती तो कोनी आया। बेटा, पीसा इसी ए चीज होवे है, आ जाए फर्क। इसा लागे माँ, मेरी भाभी का अर इसका तो मन में आओ चाहे ना आओ फर्क, तेरा जरूर आ गया लागे। तेरे ब्याह ने बेटा हफ्ता 10 दिन होए हैं, कोई 2-3 साल कोनी होए, आ भी जा मन में फर्क। अरे बेटा, मेरी बात सुन, देख, अपना घर ने बंध्या रहण दे, हैं? तो मैं के पाड़ूं माँ इसने, किसी बात करे तू? तो तू बात मानता क्यों कोनी? मैं न्यूए चाहूँ हूँ, जिस तरह पहले चालता है ना अपना परिवार, न्यूए आगे चाले। न्यूए चालेगा। आजा भाभी, बैठ जा। चाय पीने लाग रही। हाँ। माँ। पियोगी के? ना, मैं तो भीतर जाके पी लूंगी। हाँ। संभाल आई हूँ घेर ने भी, ठीक है, लकड़ी इकट्ठी कर आई हूँ, सांझ ने ले आवांगे। ले आइए। बेटा, एक बात बता, मैं किसने गलत कहूँ के? मखा रे और कोई कंपनी देख ले, गुजारा कोनी होगा आगे आगे। इब्बे तो दो जने हैं, आगे बालक चिलक भी होगा। माँ, कवे तो तू ठीक सै, फिर इब्बे जोर क्यों गेरे इस पे? खेलण खाण के दिन सै, मौज करण दे थोड़े दिन। बेटा, ब्याह हो गया इब इसका, बालक कोनी रह रहा, जिम्मेदारी आ गई इसके सिर पे। माँ, कवे तो तू ठीक सै, पर एक बात बता। प्रिया ही तो बधी है घर में एक मेंबर, उसकी जिम्मेवारी म्हारी सबकी भी तो बणे सै। इतनी टेंशन ना लिया कर तू। मेरी माँ के खामखा की टेंशन हो रही है, एक घूंट ना भरण दी चाय की, या भी ठंडी करवा दी। कोई ना, जा भीतर जाके पी ले और। चल आ जा, कदे कोनी समझे तू। ए माँ, समझ जाएंगे सब। और बता दे तू, तेरी बहू तो खूब सेवा करे है, इब दो दो होगी। और मौज ले रही हूँ। और है ना, तेरे से न्यू कहूँ थी मैं, तू समझाइए बहू ने, या तो इब आई है बेचारी, इसने तो खैर के बेरा। देख, आपां दोनों सही रहते आ रहे हैं इब ताईं। जिस तरह तू चाल्या करती ना, न्यू बता दिए इसने, या भी न्यू ए चालेगी। इब मैं तो देख सासू ठहरी, सासू का तो नाम ही बुरा होवे है, और जिठानी, जिठानी तो भाण बराबर होवे है। तो बेटा, तू समझाओगी ना प्रिया ने, तो इसने बुरा नहीं लागेगा। ठीक सै माँ, चिंता ना करे तू, सब समझा दूंगी उसने, घर का काम भी, और क्यूकर रहना है, क्यूकर बोलना है, सब बता दूंगी मैं उसने। बढ़िया है बेटी, देख, मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, यो अपना परिवार न्यू ए मिल के रहे, खिंड मिंड ना होवे बस। समझूं हूँ माँ, सारी समझ में आगी मेरे। और माँ, मैं उसने सारी समझा दूंगी। और ऊँ भी प्रिया घणी समझदार है। हाँ ए, ठीक कह सै तू, समझदार तो बहुत सै। अर देख, आए ने 2 दिन होए सै, उसने न्यू बेरा पाट गया कि माँ ने कद चा चाहिए है, ल्या के दे दे जब पे। माँ, न्यू तो लागता ए कोनी नई नई आई है, न्यू लागे सै उरे रहा करदी। ठीक सै, देखूं के करे है वा। ठीक सै। बढ़िया है, या बहू भी सही घुल मिल गई परिवार में। मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, दोनों जने मिल कर रहें खूब। अच्छा, तो माँ के नौकरी की चिंता हो रही है? माँ के कई ढाल की चिंता रही जा, तीसरी नौकरी बदली मैंने माँ खातर या। कोई ना, हो जाया करे। थमने बेरा है, माँ फोन करेगी ना, तो न्यू तो सब तै लास्ट में पूछेगी, "बेटी ठीक है ना?" पहला सौ ढाल के तौर तरीके समझाओगी, "जल्दी उठिए, टाइम पे काम करिए, टाइम पे नहाइए धोइए।" बताओ। बढ़िया है यो, थोड़ा जोर का। बाकी जिम्मेदारी अब किसी टाइम भी कोनी खत्म हुए। कोई बात ना। बात करो थे तुम तो। हाँ, बस न्यू ए, माँ की बताओ थे, माँ कहण लाग रही है, अक नौकरी बदल ले, इब या नौकरी में ना रहना। वो मेरी भाभी ने पैंडा छुटवाया मेरा की ने। बेबे, माँ भी ठीक है, चिंता तो होए जा है, आगे गृहस्थी बढ़ेगी, है ना? या तो है। हाँ, और तू बुरा ना मान्या कर माँ की बातां का। ना, माँ का किसा बुरा मानना होता। और बेबे, तेरा जी लाग गया घर में? हाँ, हाँ, जी क्यों ना लागे था। और जिस परिवार में थारे जिसे लोग होवें, उड़े जी कोन लागेगा? ए बेबे, अच्छां नै सब अच्छे लाग्या करै। अर मैं तो न्यू बूझूं थी, नया घर है, नया माहौल है, एडजस्ट होण में थोड़ा टेम तो लाग्या ही करै। नी मैं तो तेरी बड्डी भाण सूं, पूछ नी सकूं? भाभी, तू भी ढाल बात कर रही है, जणू तो तेरे आगे बोल बड़ी होया, या भी तो बड़ाई कर रही है। ना ना देवर, मैं न्यू थोड़ी ना कहूँ, पर एक आधे तौर तरीके घर के, वे तो बताणे पड़ेंगे ना, नई बहू सै। हाँ, तो वे तो थम सिखाओ ना मेरे ती, जुकर थम कहोगे न्यूए करूंगी अर न्यूए चालूंगी। देख बेबे, एकला चाह पाणी तै तो काम चालै कोनी। अक ले, सबनै बेरा है, चाह तो सबेरा बखत तै ही मांगै बड़े बूढ़े, पर रोटी, सब्जी और भी घणी चीज हो हैं, वे तो तन्नै सीखणी पड़ेंगी ना। हाँ, हाँ, बनाणा मन्नै सब किमे आवै है, रसोई का, खेतां का, घेर का, सारा काम आवै है। बस नू बता दियो कौन सा काम कौन से टेम पे करना है, उस बात का कोनी बेरा। ठीक सै, ये गेली ले जाया कर ना भाभी घेर में। ना, ना, इब्बे बाहर का ना करवावां, पहला घर का सीख लेगी, फिर बाहर का कर लिया करेगी। ठीक है, तो मेरे ती बता दियो सांझ की रोटियां का टेम, मैं आपे बना लूंगी। ठीक सै, कर लियो थम बात, और मैं तन्नै पाछै बता दूंगी, ठीक है? और बूझ लिए किमे ना समझ में आवे तो। हाँ, हाँ। ठीक सै ना? मन्नै बेबे की बात किमे अटपटी सी लागी, समझ में ना आई थोड़ी। मेरी भाभी थोड़ा न्यू ही है, मेरे भी कदे कदे कोनी समझ में आवे। ना, मतलब, नू लाग्या कि मन्नै माँ ती चाह बना के दे दी ना, वा चीज ठीक कोन लागी इननै। जब भी तो कह रही थी कि एकला चाह पाणी तै काम कोन चालै। ना, ना, इसी किमे बात कोनी। मेरी भाभी नै 4 साल हो गए आड़ै आई, थोड़ा भी खुड़का कोनी ना। अगर रसोई में नू बेरा पाट जा काम करे है, तो समझ जाई थोड़े दिन में, और टाइम लागा तन्नै दिखा। 4-5 साल तो हो गए, पर इब तक थारी भाभी की कोई बरोबरनी भी तो ना आई थी। अर इब मैं आ गई। के मतलब इस बात का? ना, ना, न्यूए मजाक करूँ थी बस। रोटी घाल दूँ थमनै भी? घाल दो, मन हो तो भाई आ जा, कट्ठे खा जा। कोई ना, फिर कट्ठे खा लियो। घाल दे तो, के बेरा किस टाइम तो सांझ कर दी तो। ठीक। के करो हो? बस कुछ ना, दूध पीण लाग रहा, तू रे का यूं। अच्छा, मन्नै एक जरूरी बात करनी थी। आज मन्नै देखी वा प्रिया, मैं तो घेर में चली गई अर मेरे जांदे ए माँ तै चाह बना के दी है उसनै। फिर के बात होगी? तो थोड़ी देर पहले नहीं बना ले, मैं भी पी के चली जाऊँ। मन्नै बेरा सै, बड़ाई की भूखी है वा। वा न्यू सोचै, हाँ, नई नई आई सूं नै, मुट्ठी में कर ल्यूँ सबनै। अरे, किसी बावली बात कर रही है तू? तन्नै मासी ढाल समझे है ना, बस। तन्नै दूसरा के मतलब सै? क्यों ना सोचूं, वा इस घर में छोटी सै अर मैं हूँ बड्डी, वा मेरी जगह लेणा चाहवै है। आज जहान में कोई किसी की जगह ना ले सकता। अर छोटी छोटी बातां दिमाग में पाल के टेंशन मत रख्या कर तू। हाँ, तू क्यों समझेगा? लुगाई थोड़ी ना है जो समझेगा। आदमी सै, तन्नै मतलब के है मेरी बातां तै? मन्नै तेरे तै मतलब सै अर इस परिवार तै मतलब सै, पर इस खामखाई बातां तै मन्नै कोई मतलब कोनी। हाँ, हाँ, बस इस फोन में बड़्या रह्या कर। वो दिन दूर कोनी जब ये चौधर छाटेंगे उरै, देख लिए तू। छोटे सैं, इन्नै सिर पे मत धर के नाचै। अरे ये अपनी जगह ठीक सै, तू अपना काम कर ले, ठीक सै ना? अर तू अपनी जगह ठीक सै ना, तो ठीक करे। हाँ, मैं तो काम ए करूंगी। इब चौधर तो वा ए करेगी ना, दादी तो उसनै ए बनाओगे थम। अरे तू चौधर की भूखी है के? चौधर की भूखी क्यों? जगह तो सबकी ठिकाणे सिर हो है, मैं बड्डी सूं, मेरे तै बूझ के नहीं कर सकै, मेरे तै नहीं पूछ सकै थी। कोड बजे चाह बनानी है, आपे दादी बना के अर दे भी आई। अरे भगवान, क्यूकर समझाऊं? लुगाई जात तै तो भगवान भी। ठीक सै, तू तो इस फोन में बड़ जा, तन्नै के मतलब है? कितना ए समझा ल्यो, समझ में तो आवे ही कोनी। अरे मेरै सारी समझ में आ रही है। हाँ, तेरा ही भले की कहूँ हूँ मैं, मैं के एकली की सोचण लाग रही हूँ, तू भी तो बड्डा सै, बड्डा छोरा होगा इस घर का। तो मैं तो चौधर का भूखा कोनी। ठीक सै, तू काम कर ले, माथा ना मारै मेरे गेल। देख लिया मन्नै तो, पछताऊं सूं मैं तो, किसकै आगै माथा फोड़न लाग रही हूँ। दीपक। हाँ भाई, एक बात करनी थी भाई। हाँ बोल। माँ नै कई दिन हो गए कहते आने कि या नौकरी बदल ले, बदल ले। पहले तो मन्नै सोचा एक दो दिन में ही रह जाएगी, तो घणी बार कहण लाग गी। तो थारे आली उसमें कंपनी में मेरी जॉब लगवा दो। मन्नै तो कई बार कह ली, पर तन्नै तेरे दोस्तां तै फुर्सत मिले जब ना। दोस्त तो दस हाथ के हैं, न्यू सैलरी ठीक होगी ना। पहले तो मन्नै या ए घणी लाग्या करदी, इब माँ न्यू कहै थम भी दो हो गए, तो भाई थोड़ी सैलरी भी घणी होनी चाहिए। माँ के गलत कह री है, माँ सही कह री है। हाँ। पर तन्ने 5 दिन घर में रहना, तन्ने दोस्तां तै यार के बोलूं मैं? मैं तो कितना दिन कहण रहा, मेरे आली कंपनी में कर ले, मेरे आली कंपनी में कर ले, पर तेरे बात समझ में ना आ रही। तो कोई ना, थारे तो हाथ में है, मैनेजर बन गए, तम तो करोगे उसे टाइम मेरी जॉब पक्की है। वो तो मैं कर लूंगा, बात कोई नाट कोनी। मेरी तरफ तै तो डन सै काम तेरा। तो फिर कब चालूं? परसों चाल पड़िए मेरे साथ। पक्का? हाँ, कल मैं जाके बात कर लूंगा। ठीक है भाई, तम कद तै हुक्का पीण लगे? पी लिया कदे कदे, शौकिया, मन्ने के पीणा आवे। माँ बाबू पाछे तो बैठक में धरा रहा करदा, आज तो लाग रहे हो आज ए। हाँ, आज ठाया भरवाया है तेरी भाभी ने। भाभी पे ना भरवाया करो, ये शोभा कोनी दे ये बात। मन्ने के कां भरवाया करी भाई? हाँ। तू भर के ल्या दे। वो ताऊ था एक, उसने बताई थी मेरे तै। अच्छा। ठीक है भाई, हैं? ठीक सै भाई। मैं अपने प्रेस पारेस करवा लूँ कपड़े का फिर। हाँ, करवा ले। मन्ने तो, मैं न्यू कहूँ था माँ। हाँ। दीपक की ज्वाइनिंग मेरी कंपनी में करवा दी मन्ने। अच्छा रे। हाँ। बढ़िया हो गया भाई, नू है, इस छोरा का भी गुजारा हो जाएगा। पर इसने समझा दिए, घणी छुट्टी नहीं मारेगा। ठीक सै, समझा दूंगी, तू चिंता ना करे। यो काम पहले कर ले भाई, तो कितना फायदा रहे। अरे दिमाग कोनी, मैं तो कै दिन हो गए कहते कहते, समझे तो ना था। चलो, इब भी समझ गया, अच्छी ये बात सै। के बात कर रहे हो? दीपक की ज्वाइनिंग करवाई मेरे आली कंपनी में। अच्छा। आए माँ। हाँ। वो तो रोज चौथे दिन छुट्टी करे रखे, देखियो कदे उलाहना के काम कर दे। ना, ना, इब के सारे टाबर काम करेगा वो। इब तो ब्याह हो गया, इब तो इसने भी दिखता होगा, हैं? खर्चे बढ़ गए। तो इब यो इसे काम क्यों करेगा, बार बार छुट्टी लेगा जो, हैं? फिर इस कंपनी में भी ठीक लाग रहा था। अरे तो सैलरी तो कम थी। उरे कितनी है? उरे फालतू इस तै 5-10 हजार रुपये की सही फालतू। फायदा ही है, हैं? अरे बड्डा भाई ने लगवाया है, इसकी इज्जत तो रखेगा। और के, मेरी निगाह के तले रहेगा। और? वो भी सवेरे तो लेट उठता है वो, मैं तो ज्यां तै कहूँ थी, वो लवाए को जागा राजी ने, और इतनी दूर चला जाएगा वो टेम पर। अरे तू दोनों भाई गैल चले जाएंगे, और बता। गाड़ी में जाना है, साथ आना है, साथ जाना सै, और उठ जाएगा, अलगी अलगी आदत पड़ जाएगी। तो उसने रुक्का मार के बता तो दो। बता रखी, तैयार होने लग रहा है। ठीक सै, चाह लियाऊं के माँ? लिया भाई। अब तू भी छोटी बहू का हाथ की पीवेगी चाह भी। हाँ बेटी, नू क्यां तै बोलण लाग रही है? तू बड़े मन्ने के तेरा हाथ की पी कोनी है चाह? मैं तो बूझूं सूं माँ। अर दोनों मिलके करो हो, कदे उसने बना दी, कदे तन्ने बना दी, नुए चाल्या करे। मैं तो बूझूं सूं माँ, टेम हो तो ले बना दूं सूं। ठीक सै, ये भूंडा मुंह ना बनावे, ये छोटी छोटी बातां ने क्यां तै दिल पर लिया करे तू? माँ बुरा ना मानती, मैं तो बूझूं ए तो सूं, थारू भी चिंता तो मन्ने भी रहे ना। हाँ, बड्डी जो ठहरी। खैर जा, कर ले काम। ठीक सै, बनाऊं सूं चाह। हाँ। ना जाइयो। किसा दिमाग हो गया इसका? या एक बात समझा रहा था मैं इसते। तू ये भेदभाव वाली बात मत करया कर तू, पर ना, मैं बड्डी सूं, या चौधर की भूखी। के चौधर की भूखी हो थी, मैं तो या भी समझाई थी, मखा भाई, थम दोनों मिलकर रहो तो अच्छी बात सै। आपां ने कोई मतलब कोनी माँ, बस आपां ने रोटी टेम पे मिल जाओ। बड्डा आदमी के सोचा करे के उसकी इज्जत हो घर में, या भी नुए सोचती होगी। अर ऊं तो इज्जत ही होवे है, कौन इसने खाऊं पाड़ू बोले है, कोई ना बोलता। लो, आपका फोन। अरे, गई थी कि देखो, मन लगा के काम करियो, ध्यान ती, समझ गए? और सारी चीज समझ के, न्यू नहीं अक बस कदे अगले नू कह दे, ना भाई, हमने जरूरत कोनी तेरी। सही इसी बात की मैं कहूँगा, मेरा भाई है बड़ा मैनेजर, बस तू है ना, मेरी बात सुन ले, मेरी भाभी के लिए बना के राखी है, उसे का कहने पे भाई ने नौकरी लगवाया हूँ मैं। या बात तो ठीक है कि भाभी गैल बना के राखी, पर उसके कहने पे क्यों? भाई तो आपका है, और आपके बारे में वे नहीं सोचेंगे तो और के पड़ोसी सोचेंगे? मेरा भाई ने बेरा दिसा हूँ मैं, घर ने कै दिन रहूँ और काम पे कै दिन। मेरी भाभी तो जिक्रा जरूर करया होगा, और मन्ने इस बात का भी विश्वास है, मेरी भाभी नू कही होगी, अब कोई ना लगवा दो, उसका भी बेड़ा पार हो जाएगा। ठीक है, अच्छी बात है यार, तो चलो बढ़िया है, कोई ना, बाकी माँ का कहना का भी फर्क होया है, माँ ने भी तो कही होगी जेठ जी तै। कही तो होगी, और माँ तो याद आ गई, माँ का थोड़ी देर में चाय का टाइम भी होने वाला है, बना के दे दिए। मने बेरा है, एकला चा पाणी का ही काम कोनी, और भी भतेरे काम है। याद आया किमे? या बात तेरा दिमाग में बैठ गई के जमा ए। ठीक है, बस मैं नू चाहूँ भगवान करे थम खूब सक्सेस हो जाओ। मैं सक्सेस हो जाऊँ तो आपां और भी बड़ा घर बनावां, सारे उड़े और इकट्ठे रहांगे। चलो, वार हो रही है। भाई बाट देखदा होगा। हाँ। वो करूँ, एक से पलट दियो, सूख जाएंगे। एक तो घाम लिकड़न लग गया। कर लिया प्रिया? बस ये गोसे पलटू हूँ। देखियो, ऊपर के तो सूख गए और नीचे के सिल्ले पड़े हैं भी। क्या हो गया? कुछ ना बेबे, मन्ने तेरे तै किमे काम था। हाँ, हाँ, बताओ। फिर मैं ले उरे बात करने, हाँ, हैं? मैं नू कहूँ थी प्रिया, देख, तन्ने बेरा कोनी बेबे, तू नई नई सै, अर मन्ने 4-5 साल हो गए उरे आई ने। तेरे तै कही नी थी किमे काम करे तो मेरे तै बूझ के कर लिए। हाँ, तो इसा तो मन्ने किमे करया ही ना है जो आप तै बूझूं। अर घर के कामां की के बूझनी, बस टाइम का बेरा पट गया, कौन से टाइम पे कौन सा काम करना है, मैं कर लूँ। हाँ, वा टेम की तो बात सै। देख, रोटी माँ 12 बजे खाया करे, तो 12 बजे दे दिए रोटी, ठीक ना तो छो में आ जाएगी वा। हाँ, 12 बजे तो पहले ही बना दूँ मैं तो। और कई बार बूझ लूँ माँ ती, पर माँ नू ए कहेगी कि ना, मैं 12 बजे ही खाऊंगी। न्यू ही तो कहूँ बेबे, कति टेम पे होणा चाहिए सारा काम। तू सब्जी बना तो दे है, पर माँ है ना चाव तै खाती कोन्या, क्यों कदे खावे तो कोनी सब्जी। चटनी, प्याज, लस्सी, बस ये ही पसंद है माँ ने। तो मैं न्यू कहूँ थी, जो चीज पसंद हो ना, वा ही दिया कर। मतलब आगा ती माँ ने लस्सी अर गंठा गेल्या रोटी दूं? अरे एक बात और बेबे, या भी जरूरी ध्यान रखण की है। माँ अपने लत्ते खुद धोया करे, किसे के धोए लत्ते उसने पसंद ना आवे, तो तू है ना माँ के लत्ते ना धोया कर, माँ खुद धोवेगी, ठीक? तो लत्ते तो मैं आपके भी धोऊं हूँ, आपने पसंद कोनी? हे ना बेबे, मने तो दाऊं पसंद सै। बुढ़ा आदमी का बेरा कोनी किसा दिमाग हो जा, ज्यां तै कहूँ सूं तन्ने मैं, ठीक? मेरे तो धो दिए, ठीक सै के? ठीक है, कई वार होगी भी घेर में, चलना घर ने, माँ बाट देख रही होगी। हाँ चल, घर ने तो चालना ही सै, यो फेर कर लेंगे, आजा। अरे एकली ना आया कर, मेरे गेल आया कर। ठीक। मैं बताऊंगी तन्ने कौन सा काम। माँ। हाँ। वो मन्ने एक बात पूछनी थी आप ती। पूछ, के बात होगी? माँ, मेरे धोएड़े लत्ते थमने पसंद क्यों ना आते? कौन कह है? बेबे कह थी, नू बोली, तू माँ के लत्ते ना धोया कर, माँ ने किसे और के धोएड़े लत्ते पसंद कोनी आते, और ना रोटियां गेल्या सब्जी दिया कर, टाइम पर रोटी दे दिया कर, चाहे उस गेल्या लासी दे दे, चाहे गंठे दे दे। क्यों माँ? बेटी, इसने अपने चरित्र दिखाने शुरू कर दिए हैं। के मतलब माँ? मतलब के, मन्ने तो बहुत हलमी खींची, मखा परिवार में बस के रह ले या रह ले, हैं? लेकिन तो या कोनी, तेरा आती है, इसने तो अपना कर दिया काम शुरू। जब तो थम नू कहो थे कि हम इब तक मिलजुल के रहते आए हाँ, और बेटी आगे तू भी ढंग ते रहिए, फिर यो सब क्यों? बेटी, मन्ने इतने साल नुए ना ले राखे टाट में, ठीक? मैं नू सोचू हूँ, या बंधी बुहारी बंधी ही रह ना, तो ठीक रह सै। फिर या मान्या कोनी बहू। अरे बेटी, इसी कोई बात कोनी, मन्ने तेरा खाना पीना बनाया हुआ खूब पसंद आवा है, इतने बढ़िया तू कपड़े धोण लाग रही है। माँ, बस मन्ने जद्दे बूझी थी थारे ती। ठीक सै माँ, तू चिंता ना कर, ये मैं सारी बात समझ गई। और देखिए, सीधी बेबे ने भी कर दूंगी। देख, कदे तू उरे नुकसान में चली जा। माँ, ना, मन्ने ज्ञान कोनी इतना। ए नू तो मन्ने बेरा है, मेरी बेटी बहुत समझदार है। ठीक सै, बैठो, मैं फटाफट ये कपड़े धो दूँ। ठीक सै, धो दे। के करूं, चिंता घणी होगी इस बात की। आगे भाई काम पता है? आगे माँ। के रहा इसका? आज छोरे ने पूरी मेहनत तै काम करया है। अच्छा रे। हाँ। नू बेरा देखे कितना टाइम हो रहा है, मैं ठा के लिया कुर्सी पर ते। चलो, अच्छी बात सै। मैं तो नू सोचू थी, मैं कहा इसका भाई मैनेजर है, मैं ढीला सा ही काम करेगा यो। ना, ना। फिर चलो, कोई बात नहीं। अच्छी बात, नुए करी आगे भी। नुए करी गया ना, तावड़ा तने ऊपर तक पहुंचा दूंगा। और भाई, वो तो एक्सपीरियंस बोल रहा है। हाँ। अच्छा। पर मेहनत का काम करी जा, बस पीछा मुड़ के मत देखना। ये कौन देखा पीछा मुड़ के ना? सुन ले बात, खुश होगी माँ तो? हाँ, खुश तो जब होंगी ना, एक दिन तो ना हो खुश। हाँ। इब तू शुरू शुरू वाला दिन दिखा दिया और फिर लास्ट में पैंचर होतो हांडै है। यो काम जो तेरा इब कर रहा है ना, नू ही करता रहे। जब मैं ऊपर लाऊं के निगाह में आओगा। अपना बड्डा भाई जिसा बन जा, मन लगा के ना, लगन तै काम करना चाहिए, जब भी कामयाबी मिले है। कहण तो लाग रहा भाई, बढ़िया काम करा ना आज, मैं करी जाऊंगा तो। जल्दी सैलरी बढ़वा दूंगा बेटा। 2 महीना, 2-3 महीना। मन्ने तो के चाहिए, बस मैं सोची थी ये दोनों छोरे कामयाब हो जा, अपना भाई थम रसो बसो, हैं? मतलब तैयारी तो यह है, दिखा। नू चल ही गया तो। चलो, बढ़िया है भाई। इतना मत, कपड़े कपड़े बदल ले। हाँ, कपड़े बदलेगा, प्रेस करेगा। अरे, एक आधी जोड़ी ढंग की लेके आनी चाहिए तन्ने इब। समझा दिया कर इसने। आज शाम ने इसने कपड़े धुवा ल्याऊंगा। हाँ, ये तन्ने ही संभालना बेटा, ये तो फिर भी छोटा है, छोटा ही रहेगा, हैं? छोटा रहेगा, दिमाग तो बढ़ेगा। फिर भी। मैं कै दिन समझाऊंगा इसने। अरे भाई, बड्डा देख के छोटे सीख्या करे। मैं तो इतना सारा लगा सकूं, हाँ भाई, कोई दिक्कत सै, परेशानी है तो मन्ने बता, नहीं तो देखा कर तो इसने देखना है। और तू अपनी बहू ने भी समझा भाई। ना माँ, वो समझाने का तेरा काम सै, घर का मैटर है, तू समझा, मेरा कोनी। अरे, मैं तो समझती आ रही हूँ। अरे वा देख ले, छोटनी नै और के कहण लाग गई है। के बात होगी? नू कहे, माँ ने तेरी बनाई होड़ी चाह तो पसंद आती कोनी, खाना पीना के पसंद आओगा, हैं? ना ढंग के तू कपड़े धोवे। बता, मन्ने कद नुकुर चुकुर छाटी भी इसका काम में? बड्डी का काम में ना छाटी। और ये तो गलत बात है डिम्पल की। या बड्डी होकर इस तरह के काम करे है, छोटी के करेगी बता, के सीखेगी? तो के राह निकालूं इसका मैं ये? तो इसने बैठा के समझा दे, ये बर्दाश्त कोनी होवे नू। और क्यों इसने खिंडा घर ने तू? इतने साल हो गए, मैं तो बचाती आ रही हूँ। अरे जै नू चालेगी गलत, तो भाई मैं भी नहीं बचा सकती आगे। दो बहू होगी इब, मेरे बस की बात कोनी। ठीक सै माँ, एक बार समझा के देखो, समझ गई तो। हाँ। नहीं तो फिर देख, मन्ने दूसरा राह अपनाना पड़ेगा। क्यों थू थू करवाओ उनका गांव में, हैं? गांव में रुक्का पाटे हैं कि बहू आ रही है तो इसका आ रही है, बेटी की तरह राखे बहू ने। मैं तो नू ही सोच रहा हूँ, कमी किस चीज की है? क्याहें की कमी कोनी, तने बेरा कोनी। तो फिर ये भड़काने वाला काम क्यों कर रही है? के बीमारी इसके? इसका तो नू ए सै कि बस मेरी ये पूछ होनी चाहिए। अरे छोटी की नहीं। कोनी यार, नू बता, या तो बिना फिजूल की बात कर रही है। भाई, मैं तो के बताऊं। ठीक सै माँ, तू टेंशन ना ले, मैं उन्हें समझाऊंगा। ठीक सै? ठीक सै। समझा दिए भाई, बढ़िया रहोगा, ना तो बिखर जाएगा परिवार, लोग तमाशा देखेंगे खड़े होकर ने। कर ले आराम तो। यो के? मेरे लत्ते तो दिखते ही कोनी, मेरे सूट तो कोनी ये, उस महारानी के हैं। हाँ, जचगी मन्ने, नू कोन माने या। बता, अर मन्ने कही थी, अक माँ के कोन धोने, अर मेरे लत्ते तो धोने थे, मेरे ना धोए अगली ने। ये ले, अपना आदमी के धो दिए और खुद के धो लिए, और कोई घर में सै ही कोनी। बे बताऊं मैं उसने। प्रिया, ए प्रिया, ए उरा। क्या हो गया? आए, यो के करया तने? मेरे लत्ते ना धोए। फिर थमने कही थी, तू ढंग के लत्ते ना धोती, माँ के ना धोइए। तो मखा माँ कहेगी जब टाल कर दूंगी, इतने थारे रहन दूं। ए, जब तेरे तै न्यू भी तो कही थी, मेरे तो धो दिए। ना, ना, आज के बाद सिर्फ मैं मेरे, दीपक के और माँ के लत्ते धोऊंगी और किसे के ना धोऊं। हाय प्रिया, एकदम तै क्यूकर नाटे है तू? रोज तो धोया ही करती, इब के हो गया? रोज धोया करती, पर आगे ना धोऊं, समझ में ना आ रही एक बार में। ए बेबे, चिल्लाण की तो जरूरत है नहीं। अरे एक बात सुन मेरी, वो तेरा आदमी मन्ने कह के नौकरी लगवाया है, आई समझ में तेरे? अच्छा, मैनेजर है तू कंपनी की, है किमे और? फिर तेरा जेठ तै कही थी जद उसने लगवाया है। क्यों, जेठ का किम्मे कोन लगता के? फेर लागे सै तो, हम तेरे किम्मे ना लागते के? तू एकली रह घर में। तो के हो गया? और कौन देवरानी जिठानी आपस में इतना काम कर रहे हैं? मैं इब तक करती आ रही थी ना, वा बहुत बड्डी बात थी, आगे ना हो मेरे पे। अच्छा, इब न्यू और बता दे, यो तेरा आखिरी फैसला है? ना करे मेरा एक भी काम। फैसलां नै उरे किसे चीज की सुणवाई हो रही है के? अर ना करूँ मैं आगे तै काम। हाँ, हाँ, दोनों लोग लुगाई आंख बदल गई तो। जा, जा, चली जा। काम तो बस्ती हांडै है, अर मन्नै के कही थी, मैं बड्डी सूं घर की, मेरे तै बूझ बूझ के काम करिए। माँ नै बताणी पड़ेगी। इस गाड़ी नै मैं उरे ताईं तो ले आई, बेरा नी आगे क्यूकर पार पड़ेगी। एक गुनगुनाओ माँ, के बड़बड़ाई जा माँ 24 घंटे? अरे चिंता रही जा है मेरे तो, के करूं? इब क्यां की चिंता होगी? चिंता ए सै, थमनै के बेरा। क्यां की चिंता होगी, नू तो बता। तेरे तै बताई थी, समझ में कोनी आई। अच्छा, वा। हाँ। चलो, उसकै भी राह घाल लां किमे न किमे। घाल लो बेटा, जितना जल्दी हो सके। माँ। हाँ। मैं नू कहूँ थी, दुकान में तै गंठे ल्या दियो मन्नै, 5 किलो तो बहुत होंगे। ये के करेगी बेबे? करूंगी के? आपकी तो सब्जी बंद है, तो गंठे गेल्या रोटी खाओगे, लासी जाड्डां मिलती ना। मेरी सब्जी बंद सै? बेबे, मैं तो बीमार भी कोनी। तो बीमार तो माँ भी कोनी। के? मैं समझा कोनी, के खिचड़ी बन रही थारे में? वो, मतलब जेठ जी, बेबे मेरे तै नू कह थी कि माँ नै सब्जी गेल्या नहीं, गंठा गेल्या, लासी गेल्या रोटी दिया कर। क्यों? हाय, जद तन्नै मेरे कपड़े ना धोए। तो कपड़े की भी थमनै नाटी थी। मैं माँ के कपड़े धोया करती तो के कही थमनै कि माँ के कपड़े ना धोया कर, खुद धोएगी आपके। तो जब माँ के ना धोए तो थारे क्यूकर धो दूं? नू बता डिम्पल, तू चाहवै के? मैं के चाहूँ? या है कि मैं चाहवै, देख ले, एक भी काम ना करती मेरा। बेबे, या बात गलत है तेरी बहुत। माँ का सपना है कि यो घर जुड़या रहे और सब मिलजुल के रहे, पर थम या कती नहीं चाहते। और के दिक्कत हो गई थी अगर मैं सबके काम कर रही थी तो? मेरी बात सुन, जै चौधर चाहिए ना, तो सारा काम घोट ले। खाणा बनाणा पड़ेगा, बर्तन धोणे पड़ेंगे और कपड़े भी धोणे पड़ेंगे, और बाकी काम सै वो भी करणा पड़ेगा। हाँ, तो करया था मन्नै, मेरा टाइम था तो। इब तो या करेगी, छोटी तो या सै ना। रहण दे, घणी मीठ बोली सै तू, ऊपर तै किमे और भीतर तै किमे है, समझ गई? काम तो मैं करूँ थी सारे, पर माँ तै क्यों दिक्कत थी थमनै, नू बताओ ना। ए, मन्नै तो किसे तै दिक्कत कोनी बेबे, पर बात या सै, घर में बड्डी बहू तो मैं सूं, अर इब तू आगी, तो माँ के मन में फर्क तो आणा ही था। मेरे मन में क्यां का फर्क आया है? दोनों बराबर हो मेरे खातर। हाँ, फर्क आ रहा है ना। मैं न्यू तो कदे कोन करूं, इसतै कहेगी किमे काम होगा तो, अर दराड़ा का भी इसतै बताण लागी। ए भगवान, तो देख। तो अच्छी बात है भाभी, उसनै कह इसतै बताया कर। ठीक सै, तू कर लिए सारा काम, या बैठी खा लेगी, वो बढ़िया। सारा क्यों कर लूं? छोटी सै, घर के काम या करेगी, दराड़ा का मैं रखूंगी। अच्छा। कभी भी अपनी गलती नहीं माननी कि मेरे पर गलती होगी, मन्नै गलत बोल्या है। नू तो सोचा है कोनी, तू भी कदे सास बणे ही, तेरे भी छोरा सै एक, हैं? तू भी किसे की बेटी सै। मेरे कानी के देखै है? तो और कां कानी देखूं? देखे भी ना, इसके तो मारने चाहिए। हाय माँ, मारण की मत कह बेबे, गलती होगी, मन्नै माफ कर दे। और आगे तै इसी गलती ना करूं, मैं भी करूंगी काम और तू भी करिए साथ है। मैं काम की ना कहती, पर बस नू कहूँ, मन में फर्क ना लेके आओ, चाहे कुछ भी हो। कोई थोड़ा कर ले काम और कोई ज्यादा कर ले। तन्नै किसी चीज की कमी है? ना। फिर ये भेदभाव क्यों कर रही है तू? माँ तै मांगो माफी, माफ करण आली माँ है, मैं कोन्या। माँ, हाथ जोड़ूं सूं, कर दे माफ तू भी, आगे तै गलती कोन करूं। या देख, छोटी होके भी कितनी समझदार लिकड़ी और मैं बड्डी होके भी बावली। आते दिख गई थी या तो मन्नै, तेरे तै घणी समझदार सै। ठीक, अर कर राखे सो मन्नै तो माफ, मिलकर रहो अपने। माँ, न्यू छो में क्यों बोलो तो? राजी राजी। हाँ। के करूं, बोले इसा कर दिया। ठीक सै बेबे, आगे तै रल मिल के काम कर लेंगे, और जो काम माँ तन्नै कहे वो तू कर लिए, और तेरे समझ में नहीं आवेगा तो मैं कर दूंगी, ठीक सै ना? बस रोला ही खत्म। मैं करूंगी चौधर, मेरे तै ना बूझे। फिर आज तो भाभी खा के देख ले गंठा की रोटी। हाँ।